जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन देश विदेश और राज्य के 10 बड़े खबर मा। आज रायपुर पहुंचही गृह मंत्री अमित शाह, घोषणा पत्र, प्रधानमंत्री के दौरा और उम्मीदवार के नाम म करही बैठक। रायपुर म तेज रफ्तार कार के ऊपर डांस करत रहिस युवक, एफआईआर हुइस दर्ज, लाउड म्यूजिक चलत रहिस। बलौदाबाजार भाटापारा के कार्यक्रम म शामिल होही मल्लिकार्जुन खड़गे, 24.52 लाख किसानन ला न्याय योजना के तीसरा किस्त मिलही। उज्जैन रेप मामला म पुलिस ह तीन अउ लोगन ला हिरासत म लिस। एशियन गेम्स म भारत के धमाकेदार प्रदर्शन होइस, अब 10 मीटर एयर पिस्टल प्रतियोगिता म जीतिस गोल्ड। मणिपुर म बीजेपी कार्यालय म भीड़ ह लगाइस आग, भाजपा अध्यक्ष के घर ऊपर हमला, दू स्टूडेंट के हत्या ला लेके विरोध जारी हे। केजरीवाल के बंगला रेनोवेशन केस के जांच सीबीआई करही, गड़बड़ी के पता लगाही। पंजाब के विधायक सुखपाल खैरा ला करे गइस गिरफ्तार, गिरफ्तारी के बाद पंजाब कांग्रेस चीफ हा परिवार ले करिन मुलाकात। मुंबई म गणेश विसर्जन बर 19,000 ले ज्यादा पुलिसकर्मी तैनात, चप्पा चप्पा म रही सुरक्षा के इंतजाम। किसान यूनियन आज ले पंजाब अउ हरियाणा म 3 दिन तक रेल रोकही। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।